अस्सलाम वालेकुम। रंगीन किताब सिलसिले सां गॾु हाज़िर आहियां मुर्क शेख। आऊं तव्हांखे हिन सिलसिले में प्यारा प्यारा रंगीन किताब ॾेखारींदसि ऐं हुननि जी माना बि ॿुधाईंदसि। तव्हांखे तमामु घणो मज़ो ईंदो। त अचो ॿारो शुरू था कयूं। हाणे असां ॿियो बुक पढ़ंदासीं हेल्पिंग डैड। पंहिंजे बाबा जी मदद। I help dad sweep. मूं बाबा जी सफाई में मदद कई। I help dad dust. मूं बाबा जी छंटण में मदद कई। I help dad dig. मूं बाबा खे खोटण में मदद कई। I help dad paint. मूं बाबा के रंग करण में मदद कई। I help dad cook. मूं बाबा के रधण में मदद कई। I help dad shop. मूं बाबा जी खरीदारी में मदद कई। I help dad. मूं बाबा जी मदद कई। And dad helps me. ऐं बाबा मुंहिंजी मदद कई। ॿारो, छा तव्हां पंहिंजे घर में पंहिंजे मम्मी बाबा जी मदद कंदा आहियो? जेकॾहिं कंदा आहियो त मूंखे ॿुधायो त तव्हां कहिड़नि कहिड़नि कमनि में पंहिंजी मम्मी बाबा जी मदद कंदा आहियो। हेठि कमेंट बॉक्स में मूंखे ॿुधाइण न विसारजो। अहिड़े क़िस्म जूं वधीक कहाणियूं ॿुधण लाइ तव्हां हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे दबाइण न विसारजो। पोइ मिलूं था अॻी वीडियो में नई कहाणी सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।